अस्सलामुअलैकुम द हिस्ट्री ऑफ सिंध में मां आहियां अव्हांजो पंहिंजो तामीर हुसैन ऐं अव्हां सभिनी मौज़ूद सॼणनि खे असांजे हिन यूट्यूब चैनल ते भली कार। किताब ज़ातियुनि जी इंसाइक्लोपीडिया में लिखियलु आहे त सियाल हिकु पवार राजपूत राय शंकर जे औलाद आहिनि जे इलाहाबाद फतेहपुर ऐं दारानगर जा रहवासी हुआ। राय शंकर खे 4 पुट सेऊ, टेऊ, गेहू ऐं सियाल हुआ। टेऊ मां टवाणा, गेहू मां गेहिया, सेऊ ऐं सियाल मां सियाल कबीलो वजूद में आयो। सियाल नुक़ल मकानी करे अची झुंग वारे इलाइक़े में वेठा। सियाल भाई खान जी धीउ सुहाग सां शादी कई। उन जो औलाद सियाल ऐं सुहाग सॾजण लॻो। किताब पंजाब की ज़ातें सफ़ा 385 ते लिखियलु आहे त सियाल टवाणा, गेहू ऐं कराल राजा रसालो जे मुल्क जे पतन मां हिकु ॿहारेदार आशना जो औलाद आहिनि। ही बाबा फरीद जे हथ ते मुस्लमान थिया। 1747 ईस्वी में अहमद शाह अब्दाली हथां सियालनि जो सरदार वलीदाद खान क़तल थियो, जंहिंखां पोइ ही टिड़ी पखिड़िजी विया। तारीख़ एवान मां मालूम थिए थो त ही ज़मा अली एवान खोखर जे औलाद मां साल खान जो औलाद आहिनि। उन करे ही राजपूत या जत नस्ल मां न आहिनि। मिस्टर स्टेडमैन ऐं रिचर्ड बटन सियालनि खे पंजाब जा जत सॼो आहे। सिंध जा माण्हू खेनि समाटी ऐं सराय जत चवनि था। डॉक्टर लाल बख्श नायच ऐं ॼामोट हाजी खान चाचड़ जे लिखण मूजिबि सियाल जाट जो औलाद आहिनि। बिड़याल, सगर जान, काठिया, मलाणा ऐं वरण हिननि जा अज़ीज़ आहिनि। किताब शाहान गोजर में लिखियलु आहे त सियाल गोजरनि, जत, राजपूतनि ऐं पवारनि जो पाड़ो आहे। हिक ॿिए हवाले मूजिबि बालजर समार ज़ात सां वास्तो रखनि था, जिन जे हिकिड़े पाड़े जो नालो पिणु सियाल आहे। किताब ज़ातियुनि, क़ौमनि ऐं कबीलनि जी तारीख़ में लिखियलु आहे त असुल में सियाल झुंग ऐं सियालकोट जा रहवासी आहिनि। ही पवंर राजपूत आहिनि ऐं राय शंकर जे औलाद आहिनि, जेको इलाहाबाद ऐं फतेहपुर जे विच वारे शहर दारानगर जो रहाकू हो। पवर जो हिकु पाड़ो उतां लॾे जौनपुर आयो, जिते राय शंकर पैदा थियो। हिन खे 3 पुट हुआ, हिकु सेऊ, ॿियो टेऊ ऐं टियूं गेहसू, जंहिंमां झुंग जा सियाल, शाहपुर जा टवाणा आहिनि ऐं कोठ पंडी गेहब जे गबन जो नस्ल बि उतां हलियो। इहा बि रवायत मौजूदु आहे त राय शंकर खे हिकु पुटु सियाल हो ऐं उहे शंकर ऐं सियाल जा रुगो जदी माइट आहिनि। राय शंकर जे मरण खां पोइ संदनि माइटनि जे विच में वॾियूं लड़ायूं लॻियूं। सियाल गुलाउद्दीन गौरीअ जे वक़्त में मौजूदु पंजाब में लॾे आयो। सियाल ज़ात लाइ जनरल किंघम जो रायो आहे त हू सियालकोट जे भट्टी राजा अरसालो जे अंडो सथियन मुखालिफ़ अर्जा होतीअ जे औलाद मां आहिनि। शाहान गोजर जे मुसनफ़ हिननि खे जतन में शुमार कयो आहे। तारीख़ राजपूत क़बाइले जे मुताबिक़ राय शंकर जो हिकु पुटु सयू 1243 ईस्वी में पाक पतन में अची रहियो। उन राजा जे औलाद पाण खे सियाल चवरायो। उन्हनि मां राजा महपाल हो, जंहिं 1380 ईस्वी में मुनकीर जो ॻोठु ॿुधो। उन जी 4हीं पीढ़ीअ में परमल खान हो, जंहिं झुंग सियाल आबाद कयो। उन करे उन इलाइक़े खे सियालनि जो अबाणो वतन चयो वेंदो आहे, जितां सॼे मुल्क में फैलिजी विया। मिस्टर स्टेडमैन जे मुताबिक़ हू पवंर राजपूत जो हिकु कबीलो आहे ऐं हू राय शंकर जे औलाद आहिनि। हू बाबा फरीद पाक भतन वारे हथां मुस्लमान थिया। बाबा फरीद 1264 ईस्वी में वफ़ात कई। उन जी दुआ सां दरिया जहलम ऐं चनाब जे विच वारे इलाइक़े ते हुक्मरानी कई। हू असल में पंजाब सां वापसि क़ौम आहे, जेके अक्सरियत में सियालकोट ऐं झुंग में रहनि था, जेको हिननि 1808 ईस्वी ताईं ताक़त जे ज़ोर ते हासिलु करे वरितो हो। महाराजा रणजीत सिंह 1810 ईस्वी में सियालनि जे आख़िरी खान अहमद खान खे गिरफ़्तार करे हिननि जी जेल भॼी विधी ऐं हिननि लॾपलाण कई ऐं शायदि उन दौर में सियाल सिंध ख़ासि तौरु उत्तर सिंध में अची पहुता। हिननि जो कंहिं ज़माने में वॾो उरूज हो ऐं हू पंहिंजे इलाइक़े जा मालिक ऐं हाकुम सम्झा वेंदा हुआ। ही असल में मालवंद ज़राअत पेशा माण्हुनि जो कबीलो आहे। हिननि मां के लॾे सिंध में आया ऐं हमेशह लाइ उतां जा थी विया। ही सिंधी ऐं सराइकी ॿोली ॻाल्हाइनि था ऐं हीराज संदनि वॾो पाड़ो आहे। सिंध में रहंदड़ सियालनि मां बखो देड़ो, फरीदाबाद ऐं समय वारा मशहूरु आहिनि। त इंशाअल्लाह उमेद आहे त जो मुख़्तसर ऐं तारीख़ी वीडियो अव्हां सॼणनि खे ज़रूरु पसंदि आयो हूंदो।